अत्याचार बंद करो, बंद करो, बंद करो। आदिवासी समाज कर अधिकार कर रक्षा करे और जागरूकता बढ़ाई कर लागिन संयुक्त राष्ट्र संघ कर ओर से एगो दिन ठहराल गेलक, जेकर में आदिवासी समाज अपन अधिकार कर मांग करे सकी और अधिकार और कर्तव्य कर प्रति जागरूक भी हो सकी। वो दिन रहे 9 अगस्त 1994, जब संयुक्त राष्ट्र संघ कर ओर से पहली बार आदिवासी दिवस मनाल गेलक। एकर बाद प्रत्येक साल ई दिन के पूरा देश दुनिया कर आदिवासी समाज अपन अपन अधिकार कर मांग करते हुए ई दिन के मनाते। यह क्रम में आदिवासी जन चेतना मंच कर ओर से मेटली नगसरी चाय बागान में विश्व आदिवासी दिवस मनाल गेलक, जेकर में इंगडोंग बिरसा मुंडा चौक से रैली करते हुए 6 शेड्यूल जमीन कर संपूर्ण मालिकाना अधिकार, न्यूनतम मजदूरी आदि कर मांग करते हुए कार्यक्रम के भव्य रूप से मनाल गेलक। सर्वप्रथम मोर बच्चे सब कह के जो है आज हमरे जो यहाँ हमने आदिवासी चेतना मंच के द्वारा ये हमरे यहाँ नैसरे चार्ट मैदान में हमरे तो प्रोग्राम रहे थे, ताकि हमरे हमार आदिवासी समाज के एक संदेश देवे चाहिए कि हमार आदिवासी समाज कहीं ना कहीं पिछड़ापन में है। हमें चाहिए कि जे होला कोई गला हमें लेकर हमें के मंच के द्वारा हमें के यही कोशिश है कि हमें अपन आदिवासी समाज के बचाए के रखब और हमें के जो संस्कृति है, जो हमें के वेशभूषा है, सब के हमें के बचाए के लिए मंच से हमें के प्रयास रहे। और मन कर प्रोग्राम कहाँ से कहाँ तक ले शुरुआत करला? सर्वप्रथम सबके जोहार जनाते हैं। हम इनके प्रोग्राम आज इंडंग मोड़ जो बिरसा मुंडा के जो चौक है से जब से हमें रैली करते हुए हमें नागेश्वरी टी गार्डन जो चार्च मैदान है यहाँ प्रोग्राम के हमें रैली के लेके यहाँ खत्म कर ली और यहाँ से मैंने रैली में आए के उसके बाद में हम इन प्रोग्राम के शुरू कर ली। तो एखन भी हम प्रोग्राम मन चलते हैं तो और भी चलते रही, जैसे कि आते हैं हम के और देश मने तो ये प्रोग्राम के मैंने चलाते हैं एखन अच्छा से और कोशिश करो कि हम सही ढंग से ये प्रोग्राम के चलाए ले। और क्या कहना विश्व आदिवासी दिवस के और मन कर यहाँ प्रोग्राम में कहाँ कहाँ से मुख्य अतिथि मनाए रहलन? सबसे पहले जोहार कि हमारे नक्सल बागान चार्च में जो प्रोग्राम रहे थे हमें आदिवासी दिवस लेके हमारे मैनेजर हमने बागान के जो manager main manager Chakraborty साहब और छोटा छोटा साहब मन है बाबू मन सभी कोई आए रहे और बाहर से अतिथि मन भी आए रहे हैं, जैसे कि चीनी से और मिट्टी से और गुरपड़ा से भी आए रहे हैं। इतने मजा करते सबको जोहार कहना। आज का जो आदिवासी दिवस में प्रोग्राम जे रहे, ये प्रोग्राम में कल्चर प्रोग्राम रहे, हम इनकर आदिवासी के ट्रेडिशनल कल्चर रहे। इधर में देखायल गेला कि हम इनकर आदिवासी मन माने पहले जे पुरखा से कैसे रहा और वो चीज़ मन के दर्शाल गया। छोटे छोटे छुआ मन उमन नाच कर माध्यम से ये चीज़ संदेश दिलाए कि हम इनकर पुरखा मन किस टाइप से हम इनकर ये बगान के बना लाए, जंगल झाड़ के ये मन के बचा लाए।